ए नोनी। काय? ते काकर पारा के बहू अस वो? मैं ना गौंटिया पारा के छोटकी बहू हरों। ए दाई, गौंटिया के छोटे बहू अस वो? हाँ। सब बने बने छोटकी? सब बने बने, ते कोन हरस त? ते मोला नी जानस वो? कहीं आवा मुँह तोप ले अस, मार झकर झकर रेंगत हस, तोला चिन डरहूँ। कहत लगे, ए खैरबना गाँव गोल्लरिन। तेला ते नी जानस वो? तेखरे सेती उथी डकरत डकरत आत हस का? डकरत डकरत आत रहेंव। एदे मेर एक ठन मरझुरहा बछवा सन टकरा गे रहेंव। नइ सकिस, थर्रा के बइठ गे, सींग टूट गे। त कोन हरस त नी बतास? ते मोला नइ जानस वो? नइ जानव तभे तो पूछत हँव। ए दाई, ते गाँव के नान नान लइका लइका, एदे झिटी बाती ला पूछ ले, बता दिही कोनो तेला। मैं कोन रे? हैं? डोकरी दाई। डोकरी दाई। चुप रे भाटो। कते तोर बबा के डौकी आंव रे? रोगहा नहीं तो। सुनत हस वो? काय? अई मोला बदरा कथे छोटकी। ती हरस बदरा वो? मही त आंव बदरा वो। हमर घर दीदी के ओखर बचपन के फ्रेंड। एकदम पक्का फ्रेंड हूँ चेपटी के। त ते कहाँ जात हस त? अई मैं इही डहर आ रहेंव वो। ए छोटकी। त तुँहर घर म नल हे, तुँहर घर म बोरिंग हे, तुँहर घर म सरी चीज हे। अउ तेहा यहाँ बीच गली के बोरिंग म पानी आस लेन उतार लेना रे। हमर बोर के ना स्टार्टर ह बिगड़ गे हे बदरा। सही वा? सही वा। त बनवा नी सकव? मिस्त्री कर फोन लगा रहेंव ना, आज नहीं आंव, काली जुवार आहूँ। ए दाई, 2 किलोमीटर नर्मदा उहें लेग के फेंक देतेस, बना के ला देतिस। त कोन ह लेगतिस? त तोर घर के गोसइया नी लेगतिस वो? घर के गोसइया नहीं होस रे बदरा, एको कनिक वो। काय बुता करथे त वो? ओकर कई ठन बुता वो। नाचा कुदम घलो जाथे का वो? नाचा कुदम जाही रे। तब? नहीं जाय बदरा, खेत खार के देख रेख करथे वो। हाँ, नहीं होस रे का। त ते कइसन मुँह ढाँक लेत बदरा? अई त कइसे करबो त वो, ए त हमर पैदासी आदत हे। एक कन महूँ ल दिखा देतिस नहीं, त कोनो डहर देखतेंव तहन चिन डरतेंव, तहन आन बहिनी बदरा बइठ ले अइसे कहिके, फेर बइठते रे दुख सुख ला गोठियाए। सुनत हस छोटकी? काय? मैं देखाए बर देखातेंव वो मोर मुँह ला। हाँ। लोखन के आते साथ खोले रहँव। हाँ। ए खैरबना गाँव के टूरा मन एकदम हाय हाय, बाय बाय, ठाय ठाय करे वो। एकदम स्मार्ट दिखत हबे ना बदरा। एकदम खूबसूरत रे। त महूँ ल दिखा न त रे, महूँ देख लेतेंव तोर खूबसूरती। देखबेच्चे वा। त? गोईमान कत? गोईमान बदरा देखहूँच्चे वा। चला देखाहूँच्चे वा। त देखबे छोटकी? देखहूँच्चे बदरा। सही वा? सही वा। ते मोर मुँह ल देखबे वा? देखा ना रे। बदरा? काय? भूत उठा लिस का? मैं कैसे लग रही हूँ छोटकी? तभे तोला हाय हाय काय बदरा, एकदम स्मार्ट हस त बुलबुल जइसे करना वो। सही में? सही। ए छोटकी। काय? मैं अइसे कथंव वो। कइसे? कहत लगे अतका बड़े गांव के गौंटिया के बहू। हाँ। अउ ते गली गली पानी भरथस। हाँ। अउ तोर देरानी चेपटी हा, जेठानी। दुकान गिसे वो। चुप वो, काला दुकान जाही। दुकान तो गिसे वो। सुनत हस छोटकी? काय? मैं तोले एक ठन बात बतात हंव बहिनी, ते बुरा थोरे मानबे वो। कइहाँ हो बुरा मानबो? हमर दीदी के संगवारी त हमरो संगवारी बदरा, बुरा नहीं मानबो। वो संगवारी के मिले संगवारी बहन जी। सुनत हस वो? काय? तोर दीदी कहाँ दुकान जाही ओ हवो? गिसे बदरा, मैं देखेंव, मोला पैसा मांगिस। भले तोला पैसा मांगिस होही रे। हाँ। लेकिन एक बोरी चना ल धर के नर्मदा म लेग के बेचत रिसे। नर्मदा म लेग के बेचत रिसे, हमर घर दीदी, हाँ। तब? हमर घर दीदी सही बदरा, ओदे पारा के दीदी घला दिखथे। हाँ। ओही होही वो, भोरहा हो गिस होही तोला। मैं अपन नानपन के ओला नी जानहूँ वो फ्रेंड ला वो। ओ मोर पक्का संगवारी ओ, मैं ओखर बर धोखा नी खांव। त ते ओखर दुन गोठियास बदरा? एकदम गोठियाए हंव, बताए हंव। काय कहत रिहिस त? काय कही वो? का करहूँ बहिनी, हरू कन देरानी के ओखर दुख म मत देखे कहिके। हाँ, हाँ। हरू कन लेगत हंव चना ल बेचे बर, कोनो ल झन बताबे कहे रे। कोनो ल झन बताबे किहिस? त ते गली गली पानी भरत हस त मोला दया लगिस त बता परेंव छोटकी। बने बतास बदरा, बतास, फेर मोर नजर तोर बाल डहर चल दिस बदरा। कइसे वा? तोर बाल कतना खूबसूरत हे रे। सही वा? एकदम बड़े बड़े हे। त कइसे नी रही रे, तोरे कस लिटिया थोरे रही। काय तेल लगाथस बदरा, बता ना, हमू लगाबो बहिनी, एकदम मुलायम हे। एमा वा? हाँ। अई बधिया तेल तो लगाथन वा। बधिया तेल लगाबे वा? त? त तुँहर घर बधिया पोसथा? अई हमर घर बधिया नी पोसन। हाँ। हमन जाथन उखर डेरा म, वो बधिया चरवाहा मन के। त तहूँ चरान लगथा त देथे। चुप रे, अधरे अधरे उड़ात रही। उही मन ला मांग के लाथन, तहां चुपरथन। फेर अतका बड़ चुंदी का काम के कोरत गंथत ले क्या जात हबे घर? कोन कथे काम के नइ हे कहिके? मैं कथों। तोर गलत 1 घंटा कोरत लगत हो, जुआं लिख के मारे बलबला आगी होही। तोर गलतफहमी हे रे। हमर चुंदी कतका बुता करथे तेला हम जानबो। त हमू ल बताबे त हमू जानबो। नर्मदा के चौक चौक म जाथे अउ जतका गडर नाली हे तेला पूरा साफ करथे इही में। हाँ। तैं हा साफ सफाई काम करथे। हाँ, सफाई अभियान म भाग लेथे हा। त एको घाव अवार्ड मिले नहीं ता? कोला, मोला वा? हाँ, ई चुंदी सेती। आई मिले रिहिसे ना वा। कोन दे रहा था? एक ठन प्लेन के पौवा। वही अवार्ड हे वा? हाँ। तैं हा साफ सफाई काम करथे बदरा त नहीं, हमर घर दू तीन ठन शौचालय हे। हाँ। तेला साफ करे ला आ जाबे रे। छी रे, मैं नहीं करती गंदी लड़की। आ जाबे रे, मंजन के पुरता दे दूँ। मंजन के पुरती तो वहा दे भांटो ह दे दिही रे। त? त ते काय कहत रहिस वो? तोर जेठानी हा बोरी बोरी चना लेग लेग के गंडई नर्मदा म लेग लेग के बेचत रहिसे वो। आजेच भर देखेस बदरा। आज ला कोन कहे, मोला 8 दिन होगे देखत। गौवा। सही बा। ओखरे सेती नहीं, हमर घर 10 कट्टा राहे बदरा हंसोक चना हा। हाँ। तेन दिन के दिन, दिन के दिन एक कट्टा ओसरत जाथे वो। सब ओखरे करनी हे बा। मैं हमर घर जेठ मन ह बिजहिया नहीं, तेला दे होही का? नहीं दाई, लेग लेग के बेचत हे वो। ए बदरा। काय ए? ए बात ला नहीं मोला बताए त बताए। हाँ। बस्ती डहर जा कोनो झन बताबे। नहीं बता रे बैरी, हमर का ठेका चुकिया परे त बताल जाबो। हम नहीं बतान। ते काय सही नहीं कहाथस वो? अइसा ही तो कहाथों रे, मोला तोतरी। यकीन नहीं होथे वो। का यकीन नहीं होय रे? किरिया कसम खाबे बदरा। ए फलानिन किरिया खाए बर नहीं डराय वो। ले खा त। अगर कहूँ झूठ बोलत हूँ छोटकी, हाँ। मोर मुड़ ऊपर ले बेरा जाए अउ भाजी भांटा के मांस खा के पट ले मर जावा। सही कहाथस। हाँ। त गाँव डहर जा कोनो झन बताबे। नहीं बता बहिनी, नहीं बता। हमर गाँव नहीं गणेश ठंडा होही नहीं। हाँ। तेन दिन हमर घर ना खीर पूरी रांधो बलाहूँ, ते आबे आए खाए ला। सही बा? सही। अब बरात घलो रांधथे का उही दिन वा? त उही ला बतात रे, आनी बारी मिष्ठान बनाबो का? हाँ, ले आहूँ त बहिनिया। ले, ले बाय जावत बदरा। टाटा। टाटा। बाय। बाय। Love you. महाप्रसाद, मोर पेट पीरा माड़ गे महाप्रसाद, माड़ गे दाई। फेर कइसे एक बार फेर मुरमुरात हे वो? आ? अगहन में चना ल काला। अगहन में चना ल काला बोही? ते भैरी हस का महाप्रसाद? हाँ, ठउका ल कहाथस वो, मैं कहाँ बेचवाहूँ वो? वो खपरा बेचथे, वो छुतिही एखर नास होय ते ह। चोरा चोरा के बेचथे। हमर का गरज परे त बरजे ल जाबो महाप्रसाद। त अपन घर बने, सब घर बने। फेर एक पारा पिरात हे, एक कन अउ आवत हे। इच में रबे, जुआं हो गे का महाप्रसाद? कइसे बेंदरी बरोबर खजवाथस त? ए दाई, मोर महाप्रसाद के चुंदी पकत हे, मैं का करों दाई? 8 रुपया, 10 रुपया मिलथे महाप्रसाद, अउ उहू नइ ले सकस। भैंसा के एक चोता गोबर ला लातेस अउ थप दे।